गुंलाथ्व अष्टमी खुन्हु यलय् पञ्चरां वा पञ्चदान हनीगु खः। थुगुसी यलय् पञ्चरां सोमबार हंगु खः। बुद्ध धर्मय् दानया यक्व हे महत्व दु। बुद्ध जुइत माःगु 10 गू पारमिता मध्ये दान पारमिता नं छगू खः। नमस्यामि गुरुनाथं प्रसीद। नेपाल परम्परागत बौद्ध धर्म संघपाखें काः वःपिन्सं गुलिसिनं नं दान याइगु। व दान याइगु धइगु भैषज्य तथागत येशू ख्रीष्टया उकिं लागि। कुर्वन्तु ते सतिलका निजबुद्धसंघे ये प्राप्त। थौं 2081 साल श्रावणया 28 गते, अर्थात् श्रावण शुक्ल अष्टमी, श्रावण शुक्ल अष्टमी धइगु यलय्‌पिनिगु लागि विशेष छगू पर्व, महान छगू पर्वया दिं। छुकिया कारणं धाःबलय् दान बियुगु पर्व, दान कायेगु पर्व। सुइत दान बियुगु ले धाःबलय् भिक्षु जुइ धुंकूपिं, चूडाकर्म यानातये धुंकूपिं, अर्थात् प्रव्रजित जुइ धुंकूपिं गुलि नं दु, उपिं सकसित नं भिक्षु संघया, दीपंकर तथागतया परिवारया रूपय् कयाः दान बियु याना वयाच्वंगु खः। थ्व दीपंकर छाय् नां काये माःगु धाःबलय् आदि बुद्ध धाइ दीपंकरत। व दीपंकर तथागतया पालय् छम्ह, आः झीसं गु शाक्यमुनि तथागत धकाः शाक्यमुनि बुद्धयात मानय् यानाच्वनागु बुद्ध दु। वसपोलं दीपंकर तथागतया पालय् थः सुमेध ऋषि धकाः नां जुयाच्वंगु अवस्थाय् दीपंकर तथागतयाके न्ह्यःने वसपोलं अध्यवसाय यानाः जि नं छपिं थें तुं सम्यक सम्बुद्ध जुइ धकाः वसपोलं अध्यवसाय यानाः, दीपंकर तथागतया हे प्रवचनं यानाः चाहिँ आः छ कन्हय् कंस शाक्यमुनि बुद्ध धाय्‌काः जन्म जुइ धकाः धयाबिज्याःगु दु। व हे दीपंकर तथागतया पालय् झीगु थ्व यल देशय् गुइतः धइगु दु। गुइतलय् अन गु दान प्रदानया कार्यक्रम याःबलय् अन चाहिँ जुजुं याःगु दान, सर्वानन्द धइम्ह जुजु, गु जुजुं चाहिँ दान प्रदान याःगु खः। व दान याःबलय् दानशाला दय्‌काः दान याःथाय् छम्ह गुइतलय् च्वंम्ह एकदमै निर्धनम्ह, थः नयेत हे मरुम्ह, नयेगु धौ धौ नयेत मरुम्हय्‌सियां चाहिँ मुंकातःगु अन्न बुँइ वनाः सिना हयाः अन मुंकातःगु अन्न दीपंकर तथागतं दान काः वल धकाः धाःगु सियाः चाहिँ व चाहिँ अन दान बियाच्वंगु जुयाच्वन। दान बीथाय् पाः कयाः सहभागी जुयाः दान बियाच्वंगु जुयाच्वन। व दान बियाच्वंगु बुद्ध, दीपंकर बुद्धं खंकाः व अन जुजुयाथाय् मखंसे तप्यंक वनाः चाहिँ व गुइतलय् च्वनाच्वंम्ह बुढीम्हय्‌सित, गुइत अजि धायेगु चलन थौंकन्हय् अन चाहिँ दान काःगु जुयाच्वन। अले जुजुं दीपंकर तथागतयाके न्यंगु, जिं दान यायेगु, दान बीत दानशाला तयाः न्यायेकाम्ह जि, दान काये आयोजना यानाम्ह जि खः, जि छपिं चाहिँ जिथाय् मकासे छाय् अन नं काः वन धाःबलय् दीपंकर तथागतं छ धाइम्ह जुजु, छं थःगु हिस्साति हाय्‌काः कमय् यानातःगु मखु। थ्व चाहिँ थःगु हिस्साति हाय्‌काः कमय् यानातःगुपति वं दान ब्यूम्ह जुयाः जिं उइथाय् दान काः वंगु खः धकाः वसपोलं धयाबिज्याःगुलिं यानाः अले दीपंकर तथागतया खँ तसकं प्रभावित जुयाः, अय्‌सा जिं नं थःगु हिस्साति हाय्‌काः हे दान याये धकाः चाहिँ अथे धयागु चलन दु कि सर्वानन्द जुजु थः मसीक जनताया भेषय् वनाः दकलय् थाकु ज्या छु ले धकाः स्वः वंबलय् उ टाइमय् उलय् चाहिँ दकलय् थाकु ज्या धइगु नँया ज्या याइगु, नकर्मी ज्या, कौ ज्या, न छ्वयाः सःति हाय्‌काः ज्या याइगु तसकं थाकु ज्या धकाः सीकाः चाहिँ व ज्या यानाः कमाय् यानाः व ध्यबाया चाहिँ दान याःगु धइगु चाहिँ थ्व बाखं दु। थ्व बाखं चाहिँ अन झीगु गुइतलय् गुनपुन्हिबलय् अन ब्वयातइगु, बिनापौलय् ब्वयातइगु उ बाखं अन दु। अय्‌जूगुलिं थ्व तसकं हे महत्त्वपूर्ण दु। तसकं हे छगू बिस्कं हे मौलिक, झी यलय् च्वंपिनिगु लागि मौलिक परम्परा थ्व दान कार्यक्रम थौं जुयाच्वंगु दु। अय्‌जुयाः थ्व कार्यक्रमय् सकसितं सहभागी जुइत नं अनुरोध यानाच्वना। दान कायेगु नं पुण्यया खँ जुल, दान बीगु नं पुण्यया खँ जुल। अले थ्व दान कायेगु बीगु परम्परा उबलय्‌निसें चले जुया वयाच्वंगु धयागु दु। अले लिपा छगू टाइमय् थ्व झीगु समय परिस्थिति अनुसारं चाहिँ जस्तै 40-45 साल तक ला बां हे लाःगु खः। अनं लिपा 50-51 जुल, थ्व 46 साल लिपा बहुदल धाःगु झीथाय् राजनीतिक परिवर्तन यानाः झीगु मेगु हे माहौल बने जुया वःलिसे थन दान काः वनेगुलिं नं भतिचा म्हो जुया वन। दान काः वइपिं नं कम जुल। दान बीपिं चाहिँ दु, दान काः वइपिं मदया वंगु अवस्था। अले 2059 सालय् झीगु थ्व नेपाल परम्परागत बौद्ध धर्म संघ धयागु संघ स्थापना जुल। झी नरेशमान बज्राचार्य गुरु वसपोलया धर्माधिकारत्वय् वसपोलया नेतृत्वय् चाहिँ अले सहलह यानाः आः झीसं हानं थ्व पञ्जरां न्यायेकेगु, पञ्जरां बीगुत चाहिँ छगू माहौल बने याये माली धकाः वसपोलं दक्वसित नं नापं सामूहिक रूपं ब्वना यंकाः पञ्जरा फयाः अले व दान कयाः हयागु ध्यबा हानं थःगु छेँय् छेँय् मयंकुसे व दान वःगुत हानं दान यायेगु धकाः चाहिँ वसपोलं छगू यो कन्सेप्ट, यो विचार हयाबिज्यात। अले व हे कन्सेप्ट उकिं चाहिँ झीसं नेपाल परम्परागत बौद्ध धर्म संघं चाहिँ भैषज्य तथागत निःशुल्क क्लिनिक धकाः ध्यबा म्वायेक वासः यानाबीगु छगू क्लिनिक चाहिँ चायेकूगु जुल। उकिया लागि चाहिँ झीसं दँय्‌दसं दान कायेगु याना वयाच्वनागु जुल। आः व हे क्रम अनुसार आः दान काः वइपिं एकदमै बढे जुइगु खः, एकदम न्ह्याइपु संख्या बढे जुयाच्वंगु दु। अले थ्व हे दान कायेगु हे सिलसिलाय् येँ जुवा चःह्रेबलय् दान काः वनीगु झीसं व दान कायेगु जुइ। अले व हे थ्व हे परम्परा येँ नं सकलें वनाः दान कायेगु धकाः झीसं सामूहिक रूपं येँ नं वनाः दान यानाच्वंगु दु। अले व हे दानया हे ध्यबा मुंकाः झीसं लुम्बिनी गु आः थौंकन्हय् झीसं स्वये दयाच्वंगु दु। नेपाल वज्रयान महाविहार धकाः। गु वज्रयान महाविहार दय्‌केत नं दकलय् न्हापांगु निस्वं धयागु थ्व हे दान बहू ध्यबां हे निस्वं। झीसं दान व ध्यबा मुंकूगु व लुम्बिनी विकास कोषयात निवेदन यानाः झीसं व ध्यबा डिपोजिट यायेत व हे दान व ध्यबा, सिड मनी व हे तयाः चाहिँ दान कयाच्वंगु। आः थौं विहार नं एकदम बांलाक झीगु स्वये लायक जुइक संसारत झीसं क्यने फयेक बांलाक दर्शय् धुंकल, विहार दये धुंकल, विहार नं स्वयाच्वंगु। आः थ्व कार्यक्रम झीगु थ्व निरन्तर थौं न्हिच्छि 5 बजे 6 बजे तक न्ह्यानाच्वनी। झीगु यलय् छगू परम्परा दु, फुद्यःचा वयेगु धयागु। फुद्यःचा धयागु उबलय् नं दीपंकर तथागत मूर्ति, दीपंकरया मूर्ति ब्वनाः हे व फुद्यःचा धयागु झीसं चलन। व द्यः वयाः लास्टय् सिधय्‌कः वइगु। अले दकसिबय् पहिला अन गुइतलय् वनाः दान काः वनेमाःगु दीपंकर तथागतं। न्हापाया परम्परा आः तक नं न्ह्याना वयाच्वंगु दु। अले व काः वःवं व फुद्यःचा वये धुंकल, बी मज्यू, बी मजिल, सिधल धयागु चलन। अय्‌जुयाः फुद्यःचा धयागु चलन। पञ्जराबलय् जमिनय् सइगु थीथी अन्न, चि, साखति, दक्षिणा दान बीगु परम्परा दु। खासय् थ्व पुजात दुने ला, दीपंकर। दीपंकर भगवानं चाहिँ थ्व गुइदह इगाः खासय् अन नां चाहिँ खास लक्ष्मी थुकु। लक्ष्मी थुकु नां गुइदह इगाः धाल, लक्ष्मी थुकु धइगु मनूतय्‌सं कमय् मनूतय्‌सं स्यू जुल। गुइदह इगाः धकाः धइगु कमय् स्यू जुल, लक्ष्मी थुकु धकाः मनूतय्‌सं चाहिँ मस्यू का। गुइदह इगाः स्यू, अय्‌जूगुलिं आः थन थ्व दान चाहिँ, थ्व यलय् चाहिँ 15 सुरु जुइ धकाः धइगु चाहिँ पहिले चाहिँ पुजा दान दुने। तर पुजा दान थन झीत पहिले गुइदह इगाः दान काः वइ। अले अन दान काः वये धुंकाः दीपंकर भगवानं दान काः वये धुंकाः अले चाहिँ थ्व यलय् चाहिँ 15 सुरु जुइ का। अले थ्व पुरानो खँ दु, थ्व थुके बाखं दु, थ्व इतिहासय् दुगु खँ दु, थ्व खास चाहिँ न्हापा सर्वानन्द राजा थ्व दरबारय् खः। गुरुजाव देव, गुरुमचिवा, गुरुजाव देव, मला, गुरुजा, हिति गुरु, गुरा, गुरुजा, गुरुजा, अय्‌या चाहिँ आः व थ्व सर्वानन्द राजा चाहिँ न्हापा चाहिँ दान चाहिँ ब्यू टाइमय् थ्व गुइदह अधिकार थ्व एकदमै धुस्याः बुरी याकःचा बिहा बी मयाःम्ह बुरी याकःचा जुल। व छगू बी वा वालय् टाइमय् वा चाहिँ सिना, वाम्ह सिना, छ्वलय् टाइमय् छ्वम्ह सिना, व छम्ह चाहिँ मतलब त्याकःचा मला, ब्याहा याइम्ह चाहिँ व दान जूगु, सर्वानन्द राजा चाहिँ व दान जूगुबलय् दीपंकर चाहिँ भगवानत चाहिँ सःतूबलय्, अले अन चाहिँ दान जूबलय्, दान बीत चाहिँ लासा च्वना, गरिब मवः, भिखुपति जुल मला। अले लासा च्वनाच्वंगु जुयाः अले सर्वानन्द राजा जुल आः दरबारय् मला, दान बियाच्वंगु जुल। अले उ टाइमय् बुरी चाहिँ गरिब दुःखी जुयाः व लासा च्वनाच्वंगु जुल। अले दीपंकर भगवानं सीकाः पहिले उइ कायेमाः। उइ मेहनती, मतलब, उइ परिश्रम, उइ चाहिँ यक्व दिन दुःख सियाः उइ मेहनती चःति चाहिँ उइ हिजरी चाहिँ मेहनती, दान जूगुलिं चाहिँ उइ निं पहिले कायेमाः धकाः उइके निं पहिले काइगु दीपंकर भगवानं। गुइदँ अजिके निं। अले लिपा चाहिँ नि सर्वानन्द राजा अय् नं व दरबारय् चाहिँ मतलब उइ पुरानो दरबार बांलाक चाहिँ मला। मतलब सदा चाहिँ उइके मकासे उइके काले व राजा चाहिँ झीसं न्ह्याम्हसित पहिले मकासे छ, उइके चाहिँ बुरिं गरिबम्हसित पहिले काल दान। छपिं चाहिँ आम दान दु चाहिँ पुण्य दु मखु। व मेहनती ध्यबा मखु। मेहनती धन मखु, अय्‌जूगुलिं चाहिँ उइ चाहिँ थथे मेहनती दु जुयाः नं पहिले चाहिँ उइ पहिले। ए, आः जिं छु यायेमाल धकाः, जिं मेहनत यायेमाल, जिं चाहिँ मला, जिं नइ व जाइ, व झी सफूलय् पौवालय् दु। अले व सर्वानन्द राजा चाहिँ कौ जाइका, व नं, जिं चाहिँ पुण्य दु ज्यायेमाल, जिं चाहिँ दुःख सिया ज्यायेमाल। सर्वानन्द राजा चाहिँ कौ जाइना, व दान मुंका, अले व दान बिले चाहिँ, अले पहिले उइके, अले उइके लिपा उइके काः वनी। अले यो इतिहास दु, सफूलय् नं दु, पौवा नं दु, किताबय् नं दु, इतिहास। यक्व दयेगु दु, वर्ष, 2500 वर्ष मयाः मला, यक्व दयेगु दु। परम्परा चले जाःगु दु। आः थ्व जिगु थौं पाः। थौं पाः नं गय् धाःसा चाहिँ, थ्व चाहिँ थौं आः देशय् पाःम्हय्‌सिगु, पुजा याःम्हय्‌सिगु पाःम्हय्‌सिगु दान बीमाःगु झी नियम दु। आः झी थौं पाः जुयाः आः थौं झीसं चाहिँ थ्व दान बीगु नं चाहिँ, थ्व मनू पुजा चाहिँ मवतले चाहिँ मला झीसं चाहिँ दान बीगु। न्हाचः नं धयातःगु मला। जब पुजा चाहिँ उले कि, तर यले चाहिँ पुजा चाहिँ थ्व पुजा का, थ्व सूर्यया नि बास पुजा चाहिँ उले चाहिँ थ्व पुजा चाहिँ गुदँ चाहिँ सूर्यया थ्व यले झीसं दान बीगु मला। जब पुजा चाहिँ उले चाहिँ झीसं थ्व अजिउ नामं चाहिँ दान बी माल। अय् चाहिँ नियम दु। अय् या बाजी दु या चाहिँ थ्व वा भुजा आता चाहिँ दान बिया चाहिँ या। अन या, अन खास अन चेवा या, अन बिया या मला। अथे पञ्जरां वा खीर दानयात नं दकलय् भिंगु दान कथं बुद्ध धर्मय् कयातःगु दु।